नमस्ते, भिंसुथ। थ्व इलय् छिं स्वयाच्वनादीगु दु नेवाः एफएम 106.6 मेगाहर्जया युट्युब च्यानल। सदां थें थौं नं नेपाल भाषा समाचार ज्वना वयाच्वना जि नरेश थेच्मी। जि सञ्जिला महर्जन नापं प्रविधि संयोजक दु रोबिन महर्जन। थौं नेपाल सम्बत 1141 दँ गुंलाथ्व एकादशी तिथि, 2078 साल भाद्र 2 गते बुधबार, अथे 2021 साल अगस्त 18 तारिखया दिं खः। आः न्यनादिसँ मू मू बुखँ। लिपांगु 24 घौ दुने म्हिगः मंगलबार देय् न्यंकं 3274 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु दु। स्वास्थ्य मन्त्रालय कथं 17689 म्हेसिगु परीक्षण याःगुलिं 3274 म्हेसित कोरोना संक्रमण पुष्टि जूगु खः। अथे वंगु 24 घौ दुने कोरोना संक्रमणं 27 म्ह सीगु दुसा 1929 म्ह कोरोना मुक्त जूगु दु। सरकारं अफगानिस्तानय् शान्ति सुरक्षा व अमन चयनया सुनिश्चित यायेत आग्रह याःगु दु। परराष्ट्र मन्त्रालयं म्हिगः मंगलबार प्रेस विज्ञप्ति पिथनाः सर्वसाधारणया शान्ति सुरक्षा व अमन चयनया सुनिश्चित यायेत आग्रह याःगु खः। नेपालं अफगानिस्तान त्वःते चाहे जूपिन्त सडक मार्ग व हवाई मार्ग प्रयोग व सीमा पार याके बीत नं आग्रह याःगु दु। सरकारं राजनैतिक दल सम्बन्धी अध्यादेश प्रमाणीकरणया निंतिं राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारी समक्ष सिफारिस याःगु दु। सरकारं प्रमाणीकरणया निंतिं छ्वःगु अध्यादेश म्हिगः मंगलबार बहनीपाखें प्राप्त जूगु राष्ट्रपति कार्यालयया सञ्चार विज्ञ टीका ढकालं जानकारी बियादीगु दु। वय्कलं सरकारं प्रतिक्रियापाखें अध्यादेश सिफारिस याःगुलिं राष्ट्रपतिं आवश्यक प्रक्रिया पुरे यानाः जारी याइगु जानकारी बियादिल। राष्ट्रपति विद्यादेवी भण्डारीया थःगु हे पार्टी विभाजन यायेत हःगु अध्यादेश वय्कःपाखें जारी जुइ ला कि मजुइ धकाः च्यूताः ब्वलनाच्वंगु इलय् वय्कलं अध्यादेशया सिफारिसयात कयाः छलफल सुरु यानादीगु दु। थ्व स्वयाः न्ह्यः केपी ओलीं सिफारिस याःगु अध्यादेश लगायतया छुं नं ज्याखँय् राष्ट्रपतिपाखें थथे छलफल याःगु मदु। नेकपा एमाले वरिष्ठ नेता माधव कुमार नेपाललिसें 14 म्हेसित सांसद पदं पदमुक्त यायेगु निर्णय याःगु दु। एमाले नायः केपी शर्मा ओलीं छ्वःगु पदमुक्त यायेगु पौ संसद सचिवालय व निर्वाचन आयोगय् थ्यंकूगु खः। पार्टी विभाजनय् जूगु थासय् इमित कारवाहीया निर्णय यानाः पौ छ्वःगु दु। नेकपा एमालेया सचिव योगेश भट्टराईं प्रधानमन्त्री शेरबहादुर देउवां दल विभाजन सम्बन्धी अध्यादेश बिना शर्त लित कायेमाः धकाः धाःगु दु। सरकारं दल विभाजन सम्बन्धी अध्यादेश जारी यायेवं प्रतिक्रिया बिसें सचिव भट्टराईं राजनीतिक दलया विभाजनयात अपुकेत अध्यादेश जारी याःगुलिं देय् अस्थिरता व अराजकपाखे यंकेगु सुनियोजित षड्यन्त्र जूगु धकाः दाबी याःगु दु। नेकपा एमालेया वरिष्ठ नेता माधव नेपालं न्हूगु पार्टी चीकेगु घोषणा यानादीगु दु। मंगलबार थःगु पक्षया जनवर्गीय संगठनया दुजःतय् भर्चुअल भेलायात सम्बोधन यासें वय्कलं आः थःपिन्त न्हूगु पार्टी चाय्काः न्ह्याः वनेगु घोषणा यानादीगु खः। वय्कलं एमाले थः सहित 14 म्ह सांसदयात पार्टी चीकेगु निर्णय याःसां उकी छुं मपाइगु दाबी नं यानादिल। ओली पक्षीय युवा संघ सरकारं हःगु दल विभाजन सम्बन्धी अध्यादेश विरुद्ध प्रदर्शन याःगु दु। म्हिगः मंगलबार येँया बानेश्वर चोकय् नेकपा एमालेया अध्यक्ष केपी शर्मा ओली पक्षधर संगठन राष्ट्रिय युवा संघ नेपालं सरकारं हःगु पार्टी विभाजन सम्बन्धी अध्यादेशया विरोध प्रदर्शन याःगु खः। युवा संघ नेपालं नेकपा एमाले जिन्दाबाद, मापसे सरकार मुर्दाबाद, दल विभाजन सम्बन्धी अध्यादेश खारेज या थेंज्याःगु नारा लगे यानाः विरोध प्रदर्शन याःगु खः। गोल्डेन टेम्पलया नामं नांजाःगु हिरण्यवर्ण महाविहार पुनर्निर्माणया लागि पिनेया ग्वाहालि कायेगु कि मकायेगु धइगु विषयसं यल म्हितय् दथुइ विवाद ब्वलंगु दु। सम्पदा पुनर्निर्माणया ज्यायात छखे यल महानगरपालिकां बेवास्ता याना वंगु इलय् मेखें विदेशी राष्ट्रया ग्वाहालि पुनर्निर्माण जुइत्यंबलय् उगु विवाद ब्वलंगु खः। कोरोनाया त्वःतयाः महानगरपालिकां संस्कृति क्षेत्रय् विनियोजित याना वःगु बजेट क्वपाःगु दुसा बौद्धिक सम्पदा पुनर्निर्माणय् बेवास्ता याना वःगु दु। दँय्‌दसं गुनपुन्हिया इलय् तःजिगु मेला जुइगु सिलु मेला अर्थात् सिलु वनेगु मेला नं थुगुसी स्थगित यायेगु तयारी जुयाच्वंगु दु। रसुवा जिल्लाय् लाःगु त्यो सिलु तीर्थय् दँय्‌दसं गुनपुन्हिया दिनय् तःधंगु मेला जुइ। गोसाइकुण्ड क्षेत्र विकास समिति कोरोना संक्रमणया जोखिमयात ध्यानय् तयाः थुगुसी नं मेला स्थगित यायेगु तयारी जुयाच्वंगु खँ धाःगु दु। न्यूजिल्यान्डय् छम्ह नागरिकय् कोरोना संक्रमण खनेदये धुंकाः राष्ट्रव्यापी लकडाउनया घोषणा याःगु दु। न्यूजिल्यान्डं कोरोना संक्रमित लुयावःगु अकल्यान्ड शहरय् छवाःया निंतिं लकडाउनया घोषणा याःगु खःसा मुलुकया मेगु थासय् स्वन्हुया निंतिं लकडाउन याःगु दु। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। आकनपिन्त छुं नं सल्लाह सुझाव बियादी माःसा कमेन्ट सेक्सनय् वनाः बियादी फइ। नापं थ्व भिडियोयात लाइक, शेयर यानाः च्यानलयात सब्स्क्राइब यानादिसँ। प्राविधिक संयोजक रोबिन महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। थौंया छिगु दिं भिं जुइमा। सुभाय्। जय मांभाय्। डन।